Hello guys, Assalamu alaikum. My name is Mohammad Sharif. You are watching Sindhi Knowledge Factory channel. आज जो लेक्चर असांजो डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन ते मुश्तमिल आहे। डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन या डेमोस्ट्रेटिव डिटरमाइंट पाण खे चई सघो था। डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन कहिड़ा आहिनि? दिस आहे, दैट आहे, दीस आहे, दोस आहे। ही छा आहिनि? डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन आहिनि। डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन असांखे यानी कंहिं शइ जी तरफ़ इशारो करे इन जी इंफॉर्मेशन जेका असां ॾियूं था इन खे चवंदा आहियूं डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन। इशारे सां अगरि कंहिंजे मुतलिक़ असां ॼाण ॾियूं यानी कि ही एप्पल आहे, दिस इज़ ऑन एप्पल, ही इशारो करे असीं चऊं पिया त ही थी वियो डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन। इन जा चार क़िस्म हूंदा आहिनि। कुझु डेमोस्ट्रेटिव प्रोनाउन आहिनि जेके कुझु असां खां अॻिते वारी शइ लाइ इशारो कंदा आहियूं, कुझु असांखे जेका शइ वेझी हूंदी आहे इन लाइ इशारो कंदा आहियूं। का सिंगुलर हूंदी आहे त का वरी प्लूरल हूंदी आहे। ही टोटल मिलाए करे चार थियनि था, दिस, दैट, दीस, दोस। इन्हनि खे असां कीअं किथे इस्तेमालु करे सघूं था, ही असां मुकमल इन वीडियो में सिखंदासीं। लेकिन मुंहिंजी हिकु नंढड़ी रिक्वेस्ट आहे त काइंडली असांजे इन चैनल खे सब्सक्राइब करो त जीअं असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो तव्हांखे मिली सघे। ऐं बेल आइकन ते बटण बेल आइकन जेका इन ते बि प्रेस करियो। असांजे इन वीडियो खे प्लीज़ लाइक करियो ताकी असांजो जेको पंहिंजो सिंधी नॉलेज जो चैनल जो आहे, सिंधी नॉलेज चैनल आहे, इन जो रैंकिंग थी सघे, असांखे सपोर्ट मिली सघे ताकी असां मुख़्तलिफ़ तरह जा कोर्स हिते अपलोड करूं ऐं असां जेके सिंधी भाइर आहिनि उन्हनि खे सपोर्ट करियूं। स्टार्ट करियूं था दिस खां। दिस किथे, कीअं ऐं कहिड़ी जॻह ते इस्तेमालु थींदो आहे? दिस चवंदा आहिनि ही, दिस माना ही, कंहिं यानी उहा शइ जेका वेझो हुजे उन लाइ असीं दिस इस्तेमालु कंदा आहियूं। टू डिस्क्राइब समथिंग नियर यू, जेका शइ अव्हांखे वेझो हुजे इन लाइ असीं दिस खे इस्तेमालु कंदा आहियूं। दिस इज़ अ पेंसिल, ही पेंसिल आहे। ही दिस जेको पेंसिल आहे असांखे वेझी आहे। ॾिसो हैंड खां पेंसिल क़रीब आहे, हिते असीं छा चवंदासीं? दिस इज़ अ पेंसिल। अच्छा, दिस ऑलवेज यूज़ फॉर सिंगुलर, दिस हमेशह असां छा लाइ इस्तेमालु कंदा आहियूं? सिंगुलर लाइ। दैट किन जॻहनि ते इस्तेमालु कंदा आहियूं? टू डिस्क्राइब समथिंग फार फ्रॉम यू, का शइ असां खां जेका शइ परे हुजे इन लाइ असां उते इशारो कंदा आहियूं, लेकिन दैट खे इस्तेमालु कंदा आहियूं त असां सम्झी वञूं थी असां खां परे आहे। दैट इज़ पेंसिल, ही पेंसिल आहे। हिते असां खां पेंसिल कुझु परे आहे, इन लाइ असां हिते दैट खे इस्तेमालु कयोसीं। दैट ऑलवेज यूज़ फॉर सिंगुलर, दैट बि असां हमेशह सिंगुलर लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। अॻिते हली असां ॿियनि जा मिसाल ॾिसंदासीं, लेकिन असां पहिरियों इन्हनि खे सम्झी वठूं। दीज़ डिस्क्राइब मोर देन वन, असां दीज़ उन्हनि लाइ इस्तेमालु कंदा आहियूं जेकॾहिं असां हिक खां वधीक शइ हुजे ऐं इहो उन्हनि लाइ जेके असांखे वेझे हुजनि, इन्हनि लाइ असां दीज़ खे इस्तेमालु करे सघूं था। दीज़ आर पेंसिल्स, ही पेंसिलूं असांखे क़रीब आहिनि हिते ऐं हिक खां वधीक इन लाइ असीं हिते दीज़ ॾिनोसीं। दीज़ ऑलवेज यूज़ फॉर प्लूरल, हिते जेको दीज़ हमेशह छा लाइ इस्तेमालु थींदो आहे? प्लूरल लाइ। दोज़ टू डिस्क्राइब मोर देन वन, ही बि असां डिस्क्राइब करे सघूं था हिक खां वधीक लाइ। इट्स फॉर फ्रॉम यू, हिते ही जेको आहे असां खां परे हुजे त हिते असीं यानी कि दोज़ इस्तेमालु करे सघूं था। दोज़ लाइ असां छा कंदासीं? दोज़ आर पेंसिल्स, ही पेंसिल्स असां खां परे आहिनि, हिते बि असां दोज़ खे इस्तेमालु कंदासीं। दोज़ ऑलवेज यूज़ फॉर प्लूरल, दोज़ बि हमेशह असां छा लाइ इस्तेमालु कंदा आहियूं? प्लूरल लाइ। उमेदु करां थो तव्हांखे सम्झ आयो हूंदो, लेकिन हिन जा असां ॿिया वधीक मिसाल ॾिसूं था त जीअं तव्हांखे कवर थी वञे। दिस यानी कि ही वेझी आहे, हिते छा कंदासीं? दिस इज़ अ डक, ही हिकु बदक आहे। ही हिते दिस इस्तेमालु थींदो छाकाणि ही हिकु आहे ऐं असांखे वेझी आहे। ऐं दैट छा लाइ थिए पियो? फार लाइ, यानी कि असां खां परे आहे। दैट इज़ अ मोंकी, ही मोंकी आहे जेका असां खां परे आहे, हिते असीं दैट इस्तेमालु कयोसीं। दीज़ नियर आहे, हिते असां छा कंदासीं? दीज़ आर डक्स, असां हिते दीज़ इस्तेमालु कयोसीं। ही डक असांखे क़रीब आहिनि, हिते दीज़ इस्तेमालु थींदो। दोज़ असां खां परे आहिनि, दोज़ आर मोंकीज़, हिते मोंकीज़ असां खां परे आहिनि, हिते असां छा कंदासीं? दोज़ इस्तेमालु कंदासीं। दिस इज़ अ फ्लावर, ही हिकु गुल आहे, ही असांखे क़रीब आहे, वेझो आहे, हिते असां इस्तेमालु कंदासीं दिस इज़ अ फ्लावर। दैट इज़ अ बस, ही हिकु बस आहे, लेकिन असां खां थोरो अॻिते आहे, परे आहे, हिते असीं दैट इस्तेमालु कंदासीं। दीज़ आर फ्लावर्स, ही गुल आहिनि, हिते प्लूरल आहिनि, हिते केतिरा ई गुल आहिनि, हिन जे लाइ असीं दीज़ इस्तेमालु कयोसीं, लेकिन इहे असांखे क़रीब आहिनि, दीज़ इस्तेमालु कयोसीं। दीज़ आर बस, ही बि दोज़ आर बसिज़, ही बसूं आहिनि, लेकिन असां खां थोरो अॻिते आहिनि, इन लाइ असीं हिते दोज़ इस्तेमालु कयोसीं। हाणे तव्हांखे हीअ एक्सरसाइज़ ॾिनी वञे थी, तव्हांखे हीअ एक्सरसाइज़ फिल करणी आहे, पंहिंजे तरफ़ पाण बि फिल करे तव्हांजी जेको आहे इन में इम्प्रूवमेंट आणे सघो था। उमेदु करां थो तव्हांखे वीडियो तमामु पसंदि आई हूंदी।
इंशाल्लाह असां नेक्स्ट वीडियो में मिलंदासीं। लेकिन अगरि हिन वीडियो मां को बि न सम्झो हुजे या जो को क्वेश्चन हुजे असांखां कमेंट में पुछी सघो था। इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में मिलंदासीं। थैंक यू फॉर वॉचिंग दिस वीडियो। Warriors from ground, don't get caught in the mosh pit. Fuel to the fire, ain't nobody can stop it. Trouble in my city, but you know I'm across it. Got a 40 on my hip and I'm liable to spark it. Throw down these hits, my click is indivisible. I aim, you duck, I squeeze, now you invisible. I'm not afraid of getting physical. All these different chemicals are fucking up my visual. Blood from my hands, got slugs from my gunners. Yo, we notorious, we ain't no runners. Blood from my hands, got slugs from my gunners. Yo, we some warriors, they ain't called gunners. Blood from my hands.